सब के जय मसीह। फिर से मैं आज तो इनके भी आवे सकलो। मैं प्रभु के धन्यवाद देवे चाहूँगा कि ऐसे एक सुंदर अवसर मुझे और फिर से दिलक प्रभु कर लगे धन्यवाद हो। और मैं विश्वास करो ना तो इन सबको भला चंगा है। और हम इन बीते दिन से हर समय जो है कि ज़्यादा मात्रा में तो इनका सामने सुसमाचार के प्रभु मोर मन में देवो थे तो इनके बताए कर लेकिन अगुवाई आवो थे कह के मैं एक बातों के मैं तो इनका सामने रखो था। और इकर से जो है कि तो इन मन प्रभु के जाने सका, ओके गहराई रूप से जाने सका और आनंद जीवन के प्राप्त करे सका। काले आज बहुत सारा आदमी मन बहुत सारा बात के बताते हैं, बहुत सारा चीज़ के सिखाते हैं। आज जीवन भी अच्छा बुद्धि है कि मन बुद्धि कर बात के प्रकट करो थे, एक बिजनेसमैन बिजनेस कर बात के प्रकट करो थे, एक दुकानदार दुकानदार कर चीज़ के प्रकट करो थे, यानी कि वो हर चीज़ को बढ़ाए कर कोशिश करो थे। लेकिन आज मैं तो इनके एक बात के ऐसे बताए चाहूँ तो इन सोच के देखा कि आज ये कोरोना काल कर समय में मुझे एक अजीब सा बात अलग मैं तो इनके बताए चाहूँगा कि बीते 2 महीना में कम से कम 10 साल से लेके 50 या 60 साल तक, यानी कि पृथ्वी का 90% आदमी मन जो हैं वो मन ये कोरोना वायरस के जाइन गए और वो मन पूरा जाइन गए वायरस का होते का करो थे पूरा जानो थे। लेकिन आज से 2000 साल पहले जे यीशु ई दुनिया में अलग मनुष्य जाति के बचाए के लगे, उद्धार करे कर लगे, आनंद जीवन के देवे कर लगे, आज तक इंसान मन नहीं जाने की हो। मैं तो इनके कहे चाहता हूँ जे मन आज तो इन बातों के सुनो था, जे मन इस वीडियो के देखो था, मैं कहे चाहूँगा कि तुहिन मन सुना और जाने कर कोशिश करा। सचमुच जे जीवन दाता है कि जे तो के आनंद जीवन देख सकी, जे तो के बचाए सकी, जे तो के उद्धार करे सकी, आज ऊपर ही बातों के इंसान मन नहीं खोजो था ना रुके नहीं जानो था। लेकिन यही बात सच के पियो। आज हमें कुछ बातों के बता मैं तो इनके सामने बताए चाहूँ, मैं पढ़े चाहूँ एक वचन के यूहन्ना के किताब को कर 3:15 और 16। यहाँ जब हम पढ़ी ना बोले यहाँ इस रीति से लिखा है कि ताकि जो कोई विश्वास करे उसमें आनंद जीवन पाए, क्योंकि परमेश्वर ने जगत से ऐसा प्रेम रखा कि उसने अपना इकलौता पुत्र दे दिया ताकि जो कोई उस पर विश्वास करे वह नष्ट ना हो परंतु आनंद जीवन पाए। प्रियो आज हम यहाँ देख सकीना कि जे मन भी यीशु ऊपर विश्वास करबेन ओ मन नष्ट नहीं होबेन बल्कि आनंद जीवन के पाबेन। तो आज हम इनके आनंद जीवन पावे कर लगिन, आज हम इनके आनंद जीवन पावो तो हम इन कहाँ पावो, के दिवी कैसे पावो, हम इनके सोचे खे, हम इनके खोजे खे, मैं जाने खे, मैं आगे कर वीडियो में भी तो इनके बताए रहन। लेकिन शायद तो इनके लगे सकेल कई बार मोर बात ई बात विश्वास नहीं लगे सकेल कि आनंद जीवन यीशु देवे सकेल कह के जे ई भाई बताते। लेकिन सच बात मैं फिर से कह सकूँ ना, मैं दवा दे के कह सकूँ ना कि यीशु ही तुहिन के आनंद जीवन देवी और यीशु ही सारे संसार के पाप से छुटकारा दे के आनंद जीवन देख सके। प्रियो मैं धन्यवाद देख चाहूँ प्रभु के। लेकिन एक बात मैं बताए चाहूँ ना, देखा कई बार तुहिन जे के ई पृथ्वी कर बात भी तुहिन के विश्वास नहीं लगेला। कई बार के भी कोनो बात के बताएं देखबा तुहिन वो बात के विश्वास नहीं करल, दुनियादारी कर बात के तुहिन के विश्वास नहीं लगेला, तो तुहिन के ईश्वरीय बात भी कई बार विश्वास नहीं लगी। लेकिन मैं कहे चाहूँ ना ईश्वरीय बात है कि ईश्वरीय बात के तुहिन में विश्वास करा कहा। लेकिन कि आज मैं इस बात के तुहिन के बताता हूँ तुहिन के विश्वास नहीं लगी, लेकिन पवित्र बाइबल में हमें एक जगह ऐसे दिखी ना लिखल है पतरास के एक व्यक्ति, जब हमें पढ़ी यूहन्ना के किताब ऊपर 6:68 में जे मन मोर के पहले सुनो था तुहिन मन देखे सकबा हूँ ऐसे लिखल है कि पतरास को यीशु के कहला कि मोय केकर भीरे जबू, मोय केकर भीरे जबू, कहा लगिन कि आनंद जीवन कर बात तो सिर्फ तोर भीरे ही मिले यीशु के कहला। प्रियो मैं बताए चाहूँगा कि दुनिया में के भी आनंद जीवन कर बात बताए नहीं सकें यीशु कर बिना, के भी आनंद जीवन देवे नहीं सके ना यीशु कर बिना, सिर्फ यीशु ही है के जे आनंद जीवन देवे। प्रियो हालेलुया। मैं प्रभु के धन्यवाद देख चाहूँ। मैं तो इनके एक बात बताए चाहूँ आज बीमार मन, आज बीमार हैं, रोगी हैं, आदमी डॉक्टर भी जबैन, डॉक्टर एक बीमारी के चंगा करे सकी लेकिन उनके आनंद जीवन देवे कभी भी नहीं सकी। कविराज एक जब हम इन कविराज भी रह जाए ना तो इन देखबा ई कविराज का करेला, टूटल हाथ टूटल गोड़ के ठीक करे सकेला लेकिन आनंद जीवन देवे के नहीं सकेला। लेकिन आज तुहिन भी रहे, तुहिन पढ़ाई लिखाई होला, तुहिन के नौकरी मिले सकेला, अच्छा से अच्छा नौकरी, लेकिन आनंद जीवन नहीं मिली, सिर्फ आनंद जीवन यीशु से ही मिली। प्रियो, मैं तो इनके बताए के चाहना, फिर से मैं कहे के चाहना, एक बात के आगे मैं कहा के दोहराना। देखा, तो इनके दुनिया कर बात के ही विश्वास नहीं लगेल। कई बार शायद अपन संग दोस्त के भी विश्वास नहीं करा, तो मोर बात जे आज मैं तो इनके बतात हूँ, आनंद जीवन कर बात, यीशु कर बात, तो इनके भी विश्वास नहीं लगे सकेल। लेकिन मैं बार बार कहना, तो इन जान लेवा, सोच लेवा, समझ लेवा और एक गहराई में जाए लेवा, तो इनके आनंद जीवन यीशु ही देवे प्रियो। और यीशु उस सामर्थ रखेला। मैं एक बात के बताए के मैं अंत करे के चाहना। यूहन्ना कर किताब ऐसे लिखल है, मैं तो इनके पढ़ के सुनाए के चाहना और इस बातों के अंत करे के चाहना। यहाँ लिखल है कि और आनंद जीवन यह है। तो आनंद जीवन कहाँ है के? यहाँ लिखल है, आनंद जीवन यह है कि वे तुझे अद्वैतीय सच्चे परमेश्वर को और यीशु मसीह को, जिसे तूने भेजा है, जाने। तो आनंद जीवन कहाँ है के? आनंद जीवन यह है कि सच्चे परमेश्वर के तो के खोजे के और तो के जाने के और ओकर ऊपर विश्वास करे के। प्रियो, जब मैं मोर जीवन काल में देख लो और मैं बहुत सारा आज भी मैं बहुत सारा आदमी के देखो ना, वो मन जे रास्ता में चलो था, लेकिन का वो सही है के? आज तोय जे रास्ता में चलो थी, तोय जे अपन जे के तो अपन ईश्वर के कहो थी, का वो तो के आनंद जीवन देख सकेला? यदि नहीं सकेला तो जान यीशु कर बारे। मैं तो के नहीं कहबू जे तो विश्वास करके के, लेकिन तो यीशु बेरे आओ और यीशु कर वचनों के सुन। तोर बेरे प्रभु कर दास माना है, होले मन से सुन, जान और बूझ। और बाइबल है, होले बाइबल के पढ़। यदि मोबाइल में हो सके तो डाउनलोड कर। मैं कुछ बातों के बतात हूँ, तुहिन मन के पढ़ा और तुहिन मन हुआ देखा हुआ। यह लगे मैं तुहिन के कहे चाहूँगा कि परमेश्वर ही है के जे तो के आनंद जीवन देख सकेल। यीशु ही है के जे आनंद जीवन देख सकेला। का लगिन यहाँ बताएला ऐसे कि आनंद जीवन ये है के कि सच्चे परमेश्वर के खोजे, जे यीशु मसीह के, और उके जाने। यह लगिन मैं तुहिन के कहे चाहना कि सच्चे परमेश्वर के तुहिन मन खोजा और उके तुहिन जाना और यीशु के ऊपर विश्वास करा और ओकर वचन के अनुसार, जब तो इन यीशु कर वचन कर अनुसार से जब तो इन मन जीवा और ओकर वचन के अनुसार से चलबा, बोले तो इनके निश्चय आनंद जीवन मिले। प्रियो, मैं धन्यवाद देख चाहूँ प्रभु के। ऐसे सुंदर बात मोके प्रभु तो इनके मिले रखे के लिए मदद करलाक। प्रभु तो इन सब कोई के आशीष दो, मोके भी प्रभु आशीष दो और हम इन सब मिल के चाहिए ये संसार कर अनुसार से जिंदगी नहीं जी के, यीशु कर अनुसार से जिंदगी जी के, प्रेम में रह के हमें निश्चय शैतान के हरा सको और एक दिन आनंद जीवन को भागीदारी कर सको। धन्यवाद। ये वचन कर लगे प्रभु हम सबको आशीष दो। मैं सबको धन्यवाद और जय मसीह।